जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के दोस्त अजय और स्वागत है आप सबके मोर चैनल में। संगवारी हो, आज की वीडियो में हमन सीखबोन छत्तीसगढ़ी गीत गोरी के गोरी गोरी गाल, बिलासपुर में बवाल हो गे रे। तो संगवारी हो, एला हमन प्ले करे बर सीखबोन चौथा काली से। तो चौथा काली नोटेशन में आप मन ला बतात हूँ। तो संगवारी हो, बिना देरी करे सीखथन गीत ला। वीडियो में आगे बढ़े से पहली अगर आप मन चैनल में नवा हो तो प्लीज यार जरूर चैनल ला सब्सक्राइब कराओ, ताकि आप मन ला अइसने छत्तीसगढ़ी गीत के पियानो ट्यूटोरियल वीडियो मिलत रहा। और साथ में बेल आइकन के घंटी ला दबाए बर झन भुलाहू, एखर ले जब भी मोर वीडियो आही तो आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। तो चला संगवारी हो, बिना देरी करे सीखथन गीत ला। तो संगवारी हो, सबसे पहले मैं आप मन ला गीत ला थोड़ा प्ले करके बतात हूँ, ओकर बाद स्टेप बाय स्टेप देखबोन कि एला हमन कैसे बजा सकथन। तो संगवारी हो, ए प्रकार के कुछ चलथे गीत ह। तो चलो देखथन एला कैसे बजाथन। तो एमा जो है वो तो इंटरलूड, मतलब जो हमार फर्स्ट इंट्रो म्यूजिक नहीं है, है ना, तो डायरेक्ट हमार गाना उठी। तो हमार गाना कुछ चालू होही इसी टाइप से, यहाँ से। गोरी के गोरी गोरी गाल, ठीक, यहाँ से हमारा चालू करना है। गोरी के गोरी गोरी गाल, एला दो बार करबोन, ओकर बाद बिलासपुर में बवाल हो गे रे। ठीक है, शुरू से देखथन। गोरी के गोरी गोरी गाल, गोरी के गोरी गोरी गाल, ओकर बाद बिलासपुर में बवाल हो गे रे, बिलासपुर में बवाल हो गे रे। ठीक, यहाँ तक के क्लियर है। ओकर बाद आगे बढ़थन। अगला है हमारा क्रॉस लाइन, तो यहाँ से बिलासपुर में बवाल हो गे रे, हे, हे, हे। ठीक, यहाँ से बिलासपुर में बवाल हो गे रे, हे, हे, हे। ओकर बाद फिर से ऊपर जाना है, बिलासपुर में बवाल हो गे रे। यहाँ से बिलासपुर में बवाल हो गे रे। ठीक, ओकर बाद अपन फिर से गोरी के देख के, ये वाला है ना, तो देख के सुंदरिया के सिंगार, देख के सुंदरिया के सिंगार, ए बूढ़ा हा जवान हो गे रे, गोरी के गोरी गोरी गाल, बिलासपुर मा बवाल हो गे रे। ठीक है संगवारी, यहाँ तक के आप मन ला समझ में आइस होही। तो आगे बढ़थन हमारे इंटरलूड म्यूजिक में। तो हमारा इंटरलूड म्यूजिक हा कुछ ऐसी टाइप से है। अगर आप मन ला जो पिछला गाना है वो समझ में नहीं आइस होही तो आप मन बार बार रिपीट करके देखो वीडियो ला, रिवाइंड मतलब जो पीछे करके समझ में आ जाही। ठीक है, ध्यान से देखो तो समझ में आही, उंगली ला फॉलो करत जाओ। तो अगर अगला म्यूजिक है कुछ ऐसी टाइप से, तो यहाँ से चालू करना है ला। ठीक, एक, तीन, मतलब एक, दो, तीन, तीन बार एला प्ले करे बाद चौथा में ऐसे टाइप से एमा बंद करना, ठीक है। तो एक बार फिर से देखव। ठीक, ओकर बाद है सेम, मतलब प्रोसेस सेम है, नोट हमन ला शिफ्ट करके नीचे आ जाना है, ठीक है। यहाँ से प्ले करत रहेन, ये वाला है ना, तो यहाँ से प्ले करें, ठीक है। अब एला ऊपर तक, यहाँ से डा, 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 तो बाद फिर से ठीक, ओकर बाद यहाँ से फिर ठीक संगवारी, ओकर बाद अगला म्यूजिक है यहाँ से। ठीक, मैं बोल के बताता हूँ, लगा ठीक है। डा, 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 डा। डा, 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 डा। ऐसे टाइप से कुछ चलथे, ठीक है। तो एक बार फिर से देखो। ठीक, ओकर बाद है डा, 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 डा। चार बार ले है ना ये वाला ला, एला चार बार ले प्ले करना है। ठीक है संगवारी, ओकर बाद है हमर अंतरा, तो अंतरा कुछ ऐसे टाइप से है। वाह बनैया गजब बनाए रूप अनमोल। ठीक है, एला देखथन। वाह बनैया गजब बनाए रूप अनमोल। ओकर बाद बिन भाव के तेल बेचावे लेवे तौल तौल। यहाँ से बिन भाव के तेल बेचावे लेवे तौल तौल। ओकर बाद जो एमा म्यूजिक मारे रहेन हमन ये वाला, एला देना है, ठीक है। ओकर बाद फिर से वाह बनैया गजब बनाए रूप अनमोल, ये वाला हरे ना, वाह बनैया गजब बनाए रूप अनमोल, बिन भाव के तेल बेचावे लेवे तौल तौल, ऐसे टाइप से, ठीक है। ओकर बाद फिर से अपन, अरे एकर लेवैया रे हजार, अरे एकर लेवैया रे हजार। ठीक, ओकर बाद ये मंडी मा नी, मिस्टेक होगे थोड़ा, ये मंडी मा नीलाम होगे रे, ये मंडी मा नीलाम होगे रे। ठीक, ओकर बाद अपन फिर से अपन ये वाला म्यूजिक दे सकथन हमन ह। ओकर बाद जो अपन फिर अगला बताहूँ जो म्यूजिक ओला, ओकर बाद फिर से अपन अंतरा लगा के, मतलब जो भी अपन तीन चार पद हे ओला हमन कवर कर सकथन। तो संगवारी हो, ऐसे टाइप से आप मन ये गीत ला बजाए बर सीख सकथव। वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताहू। चैनल में नवा हो त प्लीज यार चैनल ला जरूर सब्सक्राइब करव और कमेंट में जरूर बताहू कि आप मन ला वीडियो कैसे लगिस। तो संगवारी हो, मिलथन कोई अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।